হর হর মহাদেব। মহাদেব নিজেই বলেছেন এই মন্ত্র ঘুমানোর আগে উচ্চারণ করলে জীবনের সব সমস্যা বিপদ কেটে যাবে এবং পূরণ হবে সকল মনস্কামনা। নমস্কার বন্ধুরা, নতুন পাঠশালা ইউটিউব চ্যানেলে আপনাদের সকলকে স্বাগত জানাই আরও একটি নতুন ভিডিওতে। বন্ধুরা, ঘুমানোর আগে মহাদেবের এই মন্ত্র শ্রবণ বা জপ করলে জীবনের যে কোনো বাধা, যে কোনো সমস্যা মহাদেব স্বয়ং দূর করেন এবং সকল মনস্কামনাও পূরণ করেন। তাই মহাদেবের আশীর্বাদ পেতে আজ থেকে প্রতিদিন শ্রবণ করুন বা জপ করুন মহাদেবের এই শক্তিশালী মন্ত্র। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম অমৃতায় নমঃ নমঃ। ওম ত্রিনেত্রায় নমঃ নমঃ। ওম আশুতোষায় নমঃ নমঃ। ওম
ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः।
ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ
त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः। ॐ आशुतोषाय नमो नमः। ॐ अमृताय नमो नमः। ॐ त्रिनेत्राय नमो नमः।